छत्तीसगढ़ राज बने 23 बछर हो गए, लेकिन कहाँ हे छत्तीसगढ़िया? कोन मेर हन छत्तीसगढ़िया मन? कहे बर तो छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री भूपेश बघेल बने हे, कहे बर तो छत्तीसगढ़िया गृह मंत्री ताम्रध्वज साहू बने हे, कहे बर तो छत्तीसगढ़िया मंत्री डॉक्टर शिव डहरिया बने हे, कहे बर छत्तीसगढ़िया मंत्री तो रविंद्र चौबे बने हे, कहे बर तो छत्तीसगढ़िया मंत्री दादी बने हे, उद्योग मंत्री। का स्थिति हे हमर मन के? का परिवर्तन आए हे? भ्रष्टाचार अकंठ चलत हे। मैं भारतीय जनता पार्टी अउ कांग्रेस के बात नहीं करंव, जेन मन ला हमन अपन भाई समझ के, अपन सगा रिश्ता समझ के मुख्यमंत्री, गृह मंत्री अउ दुनिया भर के विधायक, सांसद बनाए, ओमन आज हमर संग में का करत हे, ये बात ला सोचे के जरूरत हे। अउ छत्तीसगढ़िया मन में एक ठन बड़ा गंदा आदत हे। हमर कुर्मी मुख्यमंत्री होतिस, हमर तेली मुख्यमंत्री होतिस, हमर सतनामी मुख्यमंत्री होतिस, हमर गोंड़ मुख्यमंत्री होतिस, चाटा बनाए हव। अगर कुर्मी मुख्यमंत्री बनाए से उद्धार होतिस, तो मैं ये सदन से पूछना चाहत हंव, ये मंच से पूछना चाहत हंव, भूपेश बघेल तो मुख्यमंत्री बने हे, कतका झन कुर्मी मन उद्योगपति बने हे, कतका झन कुर्मी मन बड़े-बड़े व्यापार करत हे, कतका झन कुर्मी मन आईएएस, आईपीएस, आईएफएस बन गे हे, कतका झन कुर्मी मन मंत्रालय में नौकरी पा ले हे। तेली तो बने हे गृह मंत्री, मैं ये मंच के माध्यम से पूछना चाहत हंव, कतका तेली मन पुलिस में भर्ती हो गे, कतका झन आईपीएस बन गे, कतका झन एसपी बन गे, कतका झन डीएसपी बन गे तेली मन, ये जानना चाहत हंव मैं। सतनामी बने हे नगरीय निकाय मंत्री डॉक्टर शिव डहरिया, कतका सतनामी मन बड़े-बड़े ठेकेदार बन करके नगरीय निकाय में बूता करत ठेका लेवत हे, A5 contractor बने हे। उद्योग मंत्री बने हे दादी, नाम ला जानथव ना ठीक से, का नाम हे? कवासी लखमा, अउ दारू मंत्री घलो। मैं पूछना चाहत हंव, के झन आदिवासी मन के दारू के उद्योग खुल गे? कतका आदिवासी मन के व्यापार चलत हे? कोन A5 contractor हो गे हे? कोन आदिवासी मन आज सीना तान के खड़े होकर के ओकर मंत्री बने के बाद जियत हे? ये सब मिथ्या हे। अगहरिया बने हे उच्च शिक्षा मंत्री उमेश पटेल। कतका झन अगहरिया मन के विश्वविद्यालय खुल गे, कतका झन अगहरिया मन के स्कूल खुल गे। हाँ, अउ एक झन बने हे रविंद्र चौबे, कृषि मंत्री। कतका छत्तीसगढ़िया बाम्हन मन ह 1000 एकड़ के मालिक बन गे? कतका बाम्हन मन के राइस मिल खुल गे? कतका बाम्हन मन के मंडी में चलत हे? हाँ, लेकिन दू झन परदेसिया मंत्री हे। मोहम्मद अकबर काय मंत्री बने हे? वन मंत्री बने हे। अब वो वन भूमि में उत्तर प्रदेश के पठान मन ला लान करके अंदर खुसेरे के काम करत हे। अउ एक झन मंत्री बने हे राजस्व मंत्री, पुनर्वास मंत्री जयसिंह अग्रवाल। जतका भी मारवाड़ी हे, तेकर मन के निवास प्रमाण पत्र बनवावत हे, अवैध भुइयां में कब्जा करवावत हे। ये दू परदेसिया मंत्री मन अपन कौम बर ईमानदार हे। आपके मुख्यमंत्री से लेकर के शिक्षा मंत्री, गृह मंत्री, उद्योग मंत्री, एमन सब ओकरे मन के गुलामी करत हे। तो का कुर्मी मुख्यमंत्री चाहिए, तेली मुख्यमंत्री चाहिए, सतनामी गोंड़ मुख्यमंत्री चाहिए, राउत, तेली, नाऊ, धोबी, कोस्टा, कलर मुख्यमंत्री मंत्री चाहिए कि छत्तीसगढ़ महतारी के छत्तीसगढ़ियावादी बेटा के सरकार चाहिए? ये सदन ला तय करना हे। बहुत हो गे हमर सगा मन ला जितवावत हन। का करी, का करत हे गृह मंत्री हमर क्षेत्र के? बिहार से आए बिहारी मन बर हमर छत्तीसगढ़ के भुइयां ल बांटत, ओकर बाप के भुइयां के छत्तीसगढ़िया मन के भुइयां? भूपेश बघेल ओ मन ला भुइयां बांटत हे, छठ के छुट्टी देवत हे। ले तो हमर बहिनी मन छठ पूजा करथे कि कमरछठ करथे? मैं थोकन भैरा हूँ, ठीक से बताना बहिनी हो। मैं भाई मन से नहीं पूछत हूँ, मोर निवेदन हे, ये प्रश्न बहिनी मन बर हे। बहिनी मन बताओ, छठ के पूजा करथव कि कमरछठ के पूजा करथन? मैं भैरा हंव, वो गृह मंत्री अउ मुख्यमंत्री तक आवाज जाना चाहिए। छठ कि कमरछठ, छठ कि कमरछठ, छठ कि कमरछठ। छुट्टी काक देवत हे? काकर काकर गोसइया मन झउहा धर के जाथे, डउकी मन कइसे मुड़ में बोह करके नदिया तरिया जाके छठ के पूजा करथे। मैं छठ के पूजा के विरोधी नो हंव, लेकिन परदेसिया संस्कृति छत्तीसगढ़िया मन के ऊपर लादत हे, एकर विरोध छत्तीसगढ़िया क्रांति सेना करथे। बिहारी मन के तिहार के छुट्टी, मुख्यमंत्री जी के पिताजी बिहारी हे कि महतारी बिहारी हे, एला पूछू आही। अउ अभी चेटी चंद के छुट्टी रे, पाकिस्तान सिंध ले आए सिंधी मन के तिहार चेटी चंद, आयो लाल झूलो लाल। ए भाई सरकार बनाहू त मतलब झूलो लाल करना हे, करबो कि नहीं करबो? हमर तीज तिहार के छुट्टी नहीं, अउ छुट्टी के मतलब काम चोरी नो हे, छुट्टी के मतलब ये, छुट्टी के मतलब संस्कृति ला आने वाला पीढ़ी तक पहुंचाए के उदीम हे। ये छुट्टी मतलब काम चोरी नो हे। अउ अभी बासी तिहार माने हे। मैं फिर से बहिनी मन ला पूछना चाहत हंव, 1 मई के बासी खाथव का बहिनी हो? मजदूर दिवस में बासी तिहार, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति में बासी तिहार होथे। जब अपन मइके जाथे मोर महतारी बहिनी मन तीजा मा, त पहिली दिन करू भात खाथे, दूसर दिन उपास रहिथे, तीसरा दिन बासी खाए के परंपरा छत्तीसगढ़ के भुइयां में हे। एमन छत्तीसगढ़िया का औलाद हे, धन सोनिया का औलाद हे। एकर पहिली वो उत्तर प्रदेश के रावण सिंह 15 साल राज करिस, अउ इहां का करिस, का करिस इहां? मारवाड़ महोत्सव। मारवाड़ी मन के प्रदेश हे कि छत्तीसगढ़िया मन के प्रदेश हे? होना का चाहिए? छत्तीसगढ़िया महोत्सव होना चाहिए, मारवाड़ महोत्सव। मैं ये सदन ला पैलगी करके धन्यवाद देना चाहत हंव। 15 साल के सरकार ला ये परदेसियावाद करिस, ये छत्तीसगढ़िया बेटा बेटी मन ओला 15 सीट में समेटे के काम करे, ओकर बर मैं हृदय से आभार। अब एला नशा चढ़े हे 71 सीट के। 97 दिन जेल भेजिस रमन सिंह, 15 सीट में सिमट गे। 6-6 महीना करके हमर सेनानी मन ला भूपेश सरकार जेल भेजे हे। के सीट में समटाना चाहिए मन ला? एकर मन के बीजहा मत बांचे, अइसे उदिम करना हे। अब अवइया समय में मोर निवेदन आवेदन हे, हमर संयोजक गिरधर साहू जी कहिस हे, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावादी मन ला जितवा के भेजना हे। जब तक छत्तीसगढ़ महतारी के किरिया खा के ये नई संकल्प लिही कि जतका भी उद्योग व्यापार हे, जतका भी नौकरी हे, 100% छत्तीसगढ़िया लइका मन ला रोजगार दिए जाही। मोर महतारी बहिनी मन के चिकित्सा स्वास्थ्य के व्यवस्था उत्तम रखे जाही, मोर लइका मन के शिक्षा के व्यवस्था उत्तम रखे जाही। बेरोजगारी नइ हे घलो कहितेच हे अउ बेरोजगारी भत्ता घलो देतेच हे। त कोन ला देवत हे? अपन सारा सारी ला। या तो बेरोजगार नइ हे, अउ यदि हे तो बेरोजगारी भत्ता देवत हस, त लबारी कार मारथस यार। इही सब बात ला उठाना हे। अब छत्तीसगढ़िया मन जागव, ये भुइयां हमार, ये आकाश हमार, इहां के पानी हमार, इहां के हवा हमार, इहां के जंगल हमार, इहां के जमीन हमार, तो राज काकर होना चाहिए? काकर होना चाहिए? मोला फरक नइ पड़य, 6 महीना नहीं, 6 जनम बर जेल भेज दे, लेकिन मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के हक अधिकार में कोनो डाका डारे के कोशिश करही, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना ओकर माकूल जवाब दे के काम करही। अउ संगठन बनाव, देश के सेना में तो नहीं भेज सकत हन हमर लोग लइका मन ला। छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ महतारी के इज्जत बचाए बर, छत्तीसगढ़िया मन के लाज के रक्षा करे बर एक ठन सेना के निर्माण होहे, जेकर नाम हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना। छत्तीसगढ़िया क्रांति सेना में जरूर अपन घर के एक लइका ला भर्ती कराव। देखव, छत्तीसगढ़ महतारी आजाद होए में ज्यादा बेरा नहीं लगे।